गे, का होगे, काबर उदास हस जी? ये हमर आखिरी मुलाकात हे जी। आज के बाद हमन कभू नहीं मिल सकन। अरे, का बोलत हस तैं ह? मैं सही बोलत हंव जी। मोर पापा हमर मया के सख्त खिलाफ हे। पापा बोले हे, तोर से जरा से भी रिश्ता रखहूं, त मोर मरे मुंह देखबे। त अब का सोचे हस जी? अब एके रास्ता हे जी, ये जहर ला पी के जनम जनम के लिए एक हो जाथन। तैं सही कहत हस जी। तार ददा, मोर हिम्मत नहीं होथे। त जा बाबू, ऊपर मोर बर जगह रख दे, मैं 800 साल बाद ना जहर पी के तोर तीरन आहूं। दादा। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे?